नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों जो सिलसिलो जारी है। हिन वक्त इस्लामाबाद में खबर ॾींदा हाल तो मुस्लिम लीग नून के सीनियर अगवान ख्वाजा आसिफ चयो आहे त शहबाज शरीफ से मुलाकात उन जी गिरफ्तारी जे 3 ॾींहं थी हुई पर उन में को भी पैगाम न ॾिनो वियो ऐं न ही वरी वरतो वियो। खांगी चैनल से ॻाल्हियूं कंदे ख्वाजा आसिफ चयो त शहबाज शरीफ से मुलाकात डीजी नेब जी मौजूदगी में थी हुई। उन जो वो भी चवण हो त शहबाज शरीफ से मुलाकात खां अॻु नवाज शरीफ के आगाह करे छॾियो हो। हिन ॿुधायो त मूंखे उहा ख़बर न आहे त मुलाकात कीअं ते थी। मूंखे सिर्फ़ शहबाज शरीफ जी ऑफिस में फोन आयो त अवां खे शहबाज शरीफ से मुलाकात लाइ वञणो आहे। याद रहे त कुछ ॾींहं अॻु वज़ीर आज़म इमरान खान जे एहतसाब बाबत सलाहकार शहजाद अकबर प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो हो त खबर पई आहे त शहबाज शरीफ नेब वटि गिरफ्तारी दौरान गुझूं मुलाकातूं करे रहियो आहे। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।